बिलासपुर जिला के बात करबो, ए दिन जिला म हाईवा अउ मालवाहक गाड़ी मन के चोरी लगातार बाढ़त जात हे। सिरगिट्टी के बाद अब सीपत क्षेत्र म एक हाईवा चोरी के मामला आघू आए हे। सीपत इलाका म कोयला चोरी के घटना आम बात हे, फेर अब सड़क तीर खड़े ट्रेलर घलो नइ बच पावत हे। पुलिस ह अपराध दर्ज करके एखर जांच करे बर शुरू कर दिए हे। कंपनी के सुपरवाइजर ह ड्राइवर सहित अन्य लोगन के ऊपर संदेह जताए हे। The Hind कोलवाशरी प्रबंधन ह हाईवा मिले के पता देने वाला ला 21,000 रुपया के इनाम के ऐलान करे हे। 3/11/2020 के गांव के सामने में गाड़ी ला खड़े करे रहिस, तो कोई चोर हर ओला चोरी करके रात को 10 बजे के बाद ले गे हे। जेकर रिपोर्ट थाना में काली दिनांक के 4 तारीख के रिपोर्ट कराए, जेकर म रिपोर्ट दर्ज करे गे हे। 379 के अपराध पंजीबद्ध करके जो है ना, ओकर पता तलाश किए जा रहा है।